हेले कोण वाट करस नीटा गाणे कलसनी बाबा रे एड़े बर राती अंधकारे इबाड़ बादली घड़घड़ी चढ़चड़ी साटा बाटा नहीं डागाइते आइलानी बाबा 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 हे हेले तुम्हें बड़ चोंचलिया पूरा देखला सिनी ना हेले बाइले पिला आसत की नहीं हई तीनटा बाबा रे हेले सानली बोडली मोजलीटा हा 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 हेले केंदा कर तीनटा राखलुस चेने तुई हय चैतवर मारमार दुइटा हे अरे विवाह लुस ओहो हेले चैतवर मिसे जानस तबे नै हां हां बाबा रे तेबे तो माटे दुइटा नै अच्छा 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 अलगोट लगाई दे मस्त टा गोट झकास पराटा लगाई दे गाड़ी होय हां ले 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 इंद्रावती नदी चंपावती डोंगा हाथ धोरी मोते लगा इंद्रावती नदी चंपावती डोंगा हाथ धोरी मोते लगा परर स्त्री की बोली कोई भी भारी आस कर मोगा रसवती होय बोला मालती भारी आस कर मोगा कल बड़ा नी भरला भरला नहीं भयंकर का नसिया ने अच्छा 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 अलजी बुझते आले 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 मुइना मुरिया रे मुइना मुरिया टोकाला कामर काम राती के दिनों के टोकाला गाईबी बसा दादा दीदी मोर राती के दिनों के टोकाला गाईबी बसा दादा दीदी मन बसा बड़ बड़ाई मन मुइना मुरिया रे मुइना मुरिया टोकालो कामर काम राती के दिनों के टोकालो गाईबी बसा दादा दीदी मन बसा बड़ बड़ाई मन राती के दिनों के टोकालो गाईबी बसा दादा दीदी मन बसा बड़ बड़ाई मन बसा बाली फूल मन बसा दादा दीदी मन
ভরলা ভরলা নদী দুই খন্ডি ধাড়ি ধাড়ি বাঙ্গা বাঙ্গা বুটা লোগ লগা তোমার বড়ে ভই বড় ঘি সোলাইনি তুমি সিনা গরু গগা এ বা এন্তাল ভয়ঙ্কর ছিলেনটা বড়টা হয় એટલે શાંતા પૂરા મસ્તટા નહીં की एकदम गुरु गंगाटा नहीं अच्छा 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 हाँ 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 है अच्छा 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 तुमर बड़े भई बड़े की सोनाइनी तुम्हें सीना गुरु गंगा लाठी खेटे नाई चाटो खेटे नाई डोंगा पेंदी भोगो भोगा एड़े निसाराती कोन बटे जाऊ तो मोते निसा टिके संगा एड़े निसाराती कोन बटे जाऊ तो मोते टिके तुम्हें संगा मोते टिके तुम्हें संगा पैसा कौड़ी मागी नाई मुई पचे बड़ तन देव तुम्हें पांच भाई बेटिया बेटिया ए बुढ़ी की केनी की नेब संगना बाबू हे आले देखनी एड़की पर डोकरी लोग के কোন বাট নেবাস বাবু ঝুমরি ঝুমরি বসি দেলা আছে যে কই দেখা বাবু আবে পরে কইবে পরে সব কথা কইবে হেলা তুমি পাঁচ ভাই বেটিয়া বেটিয়া এ বুড়ি কি কেনি কি নব বিদুর মহাত্মা কইছি এ কথা পারি করি দেবী মুই আস বুড়ি মাতা মুডি লগে বসা কিছু ডর ভয় নাই আস বুড়ি মাতা মুডি লগে বসা কিছু ডর ভয় নাই किछि डर भय नाई
কিরে নাওরিয়া, আরে তুই কি আমাকে জানিছু? তুই কোন আমাকে চিনিছু? काय बोललेस बाबू रसल को मोला बोयरा मा सुन के ना पारे এখন বদির हालो बोयरा माय আরে শুকুনি ना सुन बार আরে তুই কি আমাকে জানিছু? তুই কোন আমাকে চিনিছু? नहीं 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 आया मु तुमके जानलार नहीं कि चिल्लार मिसा नहीं জানিনু हाँ জানিছু তো সত্য গো सोता कोलिनी मु तुमके जानलार नहीं कि चिल्लार मिसा नहीं তাহলে জানিনু हाँ मातर बाबू मोके विदुर महात्मा कहिछि खेते धन रत्न मिसा दैछन्ती राति बेले जन लोक आसबाय ताके पारी करा पाई कहिछि बाबू তাহলে তো আমাকে শীঘ্র শীঘ্র পারি করে নিয়ে জানাবি গো हाँ हाँ আমাকে নাবু শীঘ্র শীঘ্র পারি করে দে एले विदुर महात्मा करे लगतो मैं ও हाँ নাবি গো हाँ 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 ओए बाबू मोके विदुर महात्मा कहला आछो खेते धन रत्न केते देला आछो तो ना राति बेले जन लोक आसबाय ताके लांगे देबा पाई कहला आछो ও তাহলে ঠিক আছে নাবি গো হ্যাঁ, আমাকে শীঘ্র শীঘ্র পারি করে নিয়ে যা ए बाबू तुमके पारी करटा पारी करबी का ई बुढ़ी बा केने उतलान लसनी केनता নাবি গো হ্যাঁ। দেখা মো গর্ভদানি মা हो એટલે ગરબો જાણી માથા મુઈ કાઈ ઉજલા ના બોલતી ના हो કાઈ गोल गोल आते कानी झुमरी झुमरी पुष्पला चे मर मारा করিবি নাবি গো হ্যাঁ দেখানি আকি पर चिपड़ा बांधला नी अंत झुमरला नी हो काई খাই করে দেখাও होय तो नी गोरे मिसे तक चाटरे तस की नाही बाबू ओ ए बुढ़ा हा ए बुढ़ी माँ आगो তারপরে ভাই মানে বসিবে তারপরে মু বসিবি আসম আপ প্রথমে না বলি বিজে করো तू बसो আগো বসমা আ ওহো গোলগোলা ঝুমরি ঝুমরি বসলা দেখনি আ মা আ मर मारन काय गोल गोला रे ये बापा काय আরে ভাই মানে আসো সমস্তে বসি পড়ো তারপরে মু বসিবি আসো সমস্তে বসো এ নাবিক মাকু বড় বড় টিকে বসা সে বুড়ি লোক তো काय सुंदर कर बसायते लियाच बाबू चिंता नाही करना तो हैं সমস্তে বসিলে নাবিক আরে বসিলে না সমস্তে এ নাবিক আরে মু কেউটি বসিবি কহ तुई হ্যাঁ मोर मुंडे बस देखुस नाही तोर भाई बन काय ती बहला देखलुस की नाही আরে বসিবি কেমিতি तो जगह ना देखबार की আরে বসিবি কেমিতি बसवाट मिस तक जाना नाही না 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 মু জানিনি केबे डोंगा ना না बसला বসিনি सेटार लगी तो न जानू सारे बसवाट আর দেখা দেবার না না মু বসিবি হ্যাঁ, তুই বস। না ভাই শীঘ্র শীঘ্র পারি কি हां मुई नेबी की ना तोर भाई मन जनता बहला एंती बस তাহলে মু বসিছি নাবিক হ্যাঁ, হ্যাঁ, হ্যাঁ। তুই না ভাই শীঘ্র শীঘ্র নিয়ে যা हां हां बस हां लेट होला नहीं ओ बाबू बुड़ी गला बुड़ी गला बुड़ी गला बुड़ी गला बुड़ी गला पानी चीज पानी चीज पानी चीज पानी चीज पानी चीज ज्ञान को भोंसा को काट तक बचना है डोंगा भीतरे पानी ओल्ला पे ये बुढ़ी जीरल केंदा करतास बे हैं डेंगना का मन गुंज गुंजू को देखी देखी आचे अरे बूटी है ना ए झुरला कुटी मा दिकर बसलिस रे बाबू एंती बसवा बसनी ना ए बुटी एहे नोय पानी डोय के आल चमा
ଟଳମଳ କଲା ଏମିତି ବସବୁ ନାବିକ ତାହେଲେ ମୁଁ ଆଉ ଥରେ ନାବରେ ବସୁଛି ତୁ ନାව ଭାଇ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନେଇଯା ବାବା ଏମିତି ନା ବସ ନା ବୁଢୀ धीरे करियो बोसना बाबू डोगरी लोग बोसला छमे ତାକୁ ପହଁରା ନା ଆସେ କିଛି ନା ଆସେ ହଁ ନାବିକ ତାହେଲେ ମୁଁ ବସୁଛି ତୁ ନାව ଭାଇ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନେଇଯା धीरे धीरे में बोस ବସ ଏମିତି ନା ବସ ए बाबू उठला रे पानी चीज पानी चीज पानी चीज पानी चीज पानी चीज मोराई देलाई माने दर्शन पारी न ହେଲା मान दर्शन पारी ना तो केते कहबी ना ସେଠି ନ ବସ ବୋଲି କରି ନାବିକ ଆରେ ମୁଁ ବସିଲେ ନାବଟା ଉଡି ଯାଉଛି କାହିଁକି କେନ୍ତା ପକନ ଲସ ଲସ ଖାଇଲ ଅଛିସ୍ କେନ୍ତା ନା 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 ମୁଁ ବନବାସ ଦିନଠୁ କିଛି ଖାଇନି କାହିରେ ବୁସ ନା ତୋର ପେଟ ତ ଆଣ୍ଡି ମା ଦିସଲାନି ନା ନାବିକ ମୁଁ ଖାଇନି ନା ନା ମୁଁ खाइनी काय का तो बुढ़सी इतना तू बोसले ए बुढ़ी मां ई बेडरूम पर बाबू का गाडे कोइलो छु सिगा ए बोसले बोले डोगा बुढ़ी गलानी किचल ना कोइलर ए नाबिक अरे मु बसिले नावटा बारंबार बुड़ी जाउची काई की ओ काई की बुडुची की मु कोन जानुची की ताले में केमिति पारे छली जे बुझे तो मां विचित्र होला ना काय पाई बुडलानी कायटा केंता हेलानी मुई जान ना पाली ए बट्टा बाबू तोले कोई देख काय पाई डोगा बुडलानी माने बसले अले को बाबुरे सह देव भीमा बसिले नाव काई की बुड़ी जाउची आमे की परि पार होबा बाबू आमे की परि पारी फेक जिबा भाई भाई भीमा गदा दुईटी को जळ रे फेक दउ गदा भरर न सोई ताकू आसीबा बेले नै की जिबा ओ ताले मु गदा को नावटा सही पारुनी ताले मु गदा को जळ भीतर फिरि दउची भाई नाबिक नाबरे बसुची तू नाव भाई शीघ्र शीघ्र नै जा मो गदा बार लागि तो नावटा बुड़ी जाउतिला तार लागी तार लागी बोले कर मोटा बुड जाई मो गदा लागि तो नावटा बुड़ी जाउतिला हाल बसी दे मो गदा बार सोई ना फरला नावटा सोई के ना ओजन के अजन को फरला नाही हो बाबा रे फुटनिया ओडी मो बसी दे काले नाबिक बसुची तो नाव शीघ्र शीघ्र नै जा पुढे सुंदर बसला मोर मार जो बाबू जो ए छाड़ भी अच्छे बाबा रे फुटनिया ओडी मन रज हले तर लगने डोंगा बुड़बार जे काय सोनी की नहीं रे ये बुबा आल जो बाबू डोंगा छाड़ भी अच्छे गालुनिया बाबू निगे कर बसला ते पानी वाला चित्तरा उसका पानी के अरे खोनी पुटा पुटी पूरा आइलानी देख रे बाबू लाठी मारले तोले खेटलानी बाबू उल्टा बबले रा मारलानी पानी खोल का डोंगा भीतरे पानी ओलानी अरे खोनी पुटा पुटी पूरा आइलानी देख रे बाबू लाठी मारले तोले खेटलानी बाबू उल्टा बबले रा मारलानी पानी खोल का डोंगा भीतरे पानी ओलानी पानी खोल का डोंगा भीतरे पानी ओलानी अरे भंडार कोनिया में गौटाई आड़ुची
ঘর অন্ধকার রাতে কিছু নদী সুচি বাবু কিছু না দিতে পারবো মার পুরা পিঙ্কুটা হামদার সাটা ফাটা নাই রে বাবু মার হে? জামনি মাদিসলানি রে বাবা ইবু বা ভিং কলিয়া দেখলানি কোনি বাট লোককে তো চিতাই কি না খেলানি আরে কোন্ডিম সে দেখা দিলা নাই নি ভন্ডার কোনিয়া মে গৌটাই আণুছি ঘর অন্ধকার রাতে কিছু নদী সুচি বাবু দিগদা করে বিজলি মালানি দেখ রে বাবু ঘড়ঘড়ি মানে চমকি গলিনি আরে সিগারেট পানি দিলে হবে না কি মা চরচর কেনা শুনবার নি সাউন্ড কে আর বিজুলি তো মারছি তুই ধরুছ নাই কি এ পানি দিলে হবে নাই যেন সাউন্ড এলা না তোর তোরিস আরে আমি তো তুই 6 জন এতে তোর বয় সিগারেট পানি দিলে হবে নাই নাই তুমি 6 জন রে তা বিজুলি উঠনাই বা মারছি ধরুছি উঠনাই বা তুমি 6 জন রে ছড়া ছুটা পড়লে কেনতা রে পানি উপরে পানি কে নিয়ে যা হ্যাঁ পানি কে সিগারেট পানি নাই রে বাবু বুটি संग নাই হে গর্জন के मिशन ना डरे গর্জনি বেটা আন্ডার মজিতান রিগুলু চেনর নাকি তেনর নাই মোর মারান এটা কাই সনে গলা রে বাবু মারান अरे दिखता कल बिजली मारलानी देख रे बाबू घोड़ी मन चमकी गोलीनी देख रे बाबू घोड़ी मन चमकी गोलीनी বাবু কিছু দিতে পারলে মোর মারান अरे खड़ो खड़ो शब्द करे ना बोझे चलीला शब्द शुणी कुंडीर थाइण आसिला शब्द शुणी कुंडीर थाइण आसिला नववर्ष परिचय भोगे दिला रही पाटी विस्तार कुंभीर नव गाळोई কাই সনে গলা নি কাই কেটলা এ বাবু কেটলা রে আরে মারা মারা লাকি নাই না এ নাবিক এখন কুম্ভীর এটা হচ্ছে মঙ্গর মঙ্গর আরে কুম্ভীর কুম্ভীর মা দিক রে বুড়ি মা পাগো তেনাতিক নারা বাবুর বটল গেজিও देख देख रे बाबू हेड की टोंड फाड़सी अच्छे পাড়ি রাহন ব্রহ্মারান রে নাবিক কাই সোনে গলা না ব্রহ্মারান এ নাবিক আমি কেমিতে পারে চলি যাবো মো এটা বড় দান্দা লা अरे नववर्ष परिचय भोगे दिला रही पाटी विस्तारी कुंभीर नव गाळोई बाबू बड़ न बड़ता घर देख रे बाबू समकिए कोई बुड़ी बाबू बड़ न बड़ता घर देख रे बाबू समकिए कोई बुड़ी देख रे बाबू समकिए कोई बुड़ी
আরে মতো বাগ প্রায় দাঁত পিটির তা কন্টা পথর পরায় দেবলা মুড়তা মোটা বান্ডাটাই রে বাবু হ্যাঁ লাগুড়া মোটা দিছিস আও পুরা মোটা পরমালা পথর পরায় দেওলা মুড়তা মোটা বাবু পুত্র কবতর এসুত দেখ রে বাবু কাকা কুসে ছাড়ি দিয়ে নি জনে লোক এটি দিও পকাই নাব বই জিবি আর পারে কি ঘেনি নাব মুই জিবি আর পারে কি ঘেনি ছাড়িব নাই হ্যাঁ সে কোন ছাড়িব নাই না চড়ে ছাড়িব নাই তাহলে আমি কেমিতি পারে চল যাবো না বিকো মুশকিল লিগলা না বাবু মরমারান আরে আমি কেমিতি পারে চল যাবো এ বাবু ই ঘাট নে ই কুমির দই তো বহুত দিন ধরে কে আছে তাকে বরসকে গোটা খাইবা দেতলি বর্ষকু গুটে হ্যাঁ। দেখিলু আজকে 9 ବର୍ଷ ହେଲା তা କିଛି না দেলা 9 ବର୍ଷ পর্যন্ত কিছু দেইলু 9 ବର୍ଷ କିଛି তো না দেলা আরি তাহলে জড়কু দেবা পড়িব হ্যাঁ গোটা লোক দেওয়া পড়ছি ন ছাড়িব নাই না ছাড়ে আরে নাবিক হ্যাঁ এমানে সমস্তে মো ভাই অটন্তি আউ সেটি আম গর্ভদাণী মা আরে খাও কুকুম্বের খুদে আমি নাও পারে ছালি যাবো যে কাক দে বলিস নি হো হো সবু তোর ভাই মনা হ্যাঁ নাবিক হে বাবু তো গোটে কথা কইবি না তোর মন কে যাও কি না মোর মতরে তো মন কে যাইছি বললিনি এ শুন তুমি তো 5 ভাই বেন্ডিয়া বেন্ডিয়া আছাস হ্যাঁ নাবিক বিবাটি কামসা নাই রে বাস হ্যাঁ হ্যাঁ আই বুড়ি মা জিলা কাইলা লোক তাকে দেই দেও নাবিক তা হই পারিবনি সে পুরা আম গর্ভদাণী মা আউ কোন তাকু খাইবাকু কুম্বিরে খুদেবু দেও না না। দেও বাবু কে দিন বসি না নাবিক তা হই পারিবনি সেটি আম গর্ভদাণী মা আউ কোন তাকু খাইবাকু কুম্বিরে খুদেবু তাকে না নাবিক তা হই পারিবনি বুড়ি মা না দু না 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 এলে তুই যা এ বুঝিবিনি তুই না যাইছ লগাই করে বসিরা এ বটাও কই দে না কেনটা করব কাগর দেই দিয়া আসল না চড়ে ভাই ভাই ম তুমি কুহ আম 6 জন ভিতর জଣକୁ କାହାକୁ କୁମ୍ଭୀରକୁ ଦବା ନ ହେଲେ ଆମ ସବୁକୁ ଖାଇଦବୁ ଭାଇ ଆମେ କଣ କରିବା ଭାଇ ତୁମେ କୁହ না ছাড়ে না ভাই আরে মু কই পারিবিনি আরে তুমি কহ আম 6 জন ভিতরে জণকু দেই দিও আমি নাও পার ছালি যাবো ভাই আরে কহ हां बाबू फटाफट विचार अरे कुह भीमसेन काकु देइण सोरल दीपारी देवा बाबू सोरल दीपारी देवा काकु कुमीर बेकमणि खाऊ आमे पारी होई जीवा बाबू आमे पार होई जीवा आमे पारी होई जीवा भीम भाषे सहदेव देई नव पारी गई जीवा भाई भीम भाषे सहदेव देई नव पारी गई जीवा भाई जुदंडी भाषा
ଅତି ମନ୍ତ୍ରୀ ଅଟେ ସେଇ ତାକୁ ଦେଇ ନ ପାରିବା। କି ନାଇଁ ବାବୁ ଆଚ୍ଛା ନାଇଁ ବୋଲନି ହଁ ବଡ ଭାଇ ସେ ଆମର ମନ୍ତ୍ରୀ ଅଟେ ଆଉ ତାକୁ ଆମେ କେମିତି ଦେବା ଭାଇ ତାକୁ ଦେଇ ପାରିବାନି ଦେଉ ନା ବାବୁ ଏ ବଡ ବାବୁ ତାକୁ ଦେଇ ନ ପାରିବା ତାକୁ ଦେଇ ନ ପାରିବା। ভাই ধর্মদেব ସହଦେବକୁ ଦେଇଦେବା ଜାଣି ଜାଣି ଖିଚୁଡ଼ାକେ ଏ ପାପିଷ୍ଠ ଏ ଥିଲେ ଭଲ ନୁହେଁ ତାକୁ କୁମ୍ଭୀରେ ଖୁଦେଇ ଆମେ ନାବ ପରେ ଛାଡ଼ିଯିବା ଭାଇ ଆରେ ଜାଣି ଜାଣି ମଧ୍ୟ କିଛି କହିବେ ଏ ପାପିଷ୍ଠ ବାବୁ ଇ ସହଦେବ ଜାଣିଲା କଥା ମିଶ ନା ଜାଣି ଜାଣି ମଧ୍ୟ ତ କିଛି କହିବେନି ଆଉ ଆକେ ଦେଇ ଦଉ ନା ସହଦେବ ସେଥିପାଇଁ କହୁଛି ଆଖୁ ଦେଇଦେବା ଏ ବଟ ବାବୁ ସହଦେବକୁ ଦେଇ ଦଉ ନା ନା ଭାଇ ସେ ଶବତ ମାତାର ପୁତ୍ର ପୁଣି ଭୂତ ଭବିଷ୍ୟତ ଜଣା ତାହାକୁ ଆମେ ଦିନେ ନା ଦିନେ ରାଜା ହେବୁ ସେ ମନ୍ତ୍ରୀ ନଥିଲେ ଆମେ କଣ କରିବୁ ତାକୁ ଛାଡି ଅନ୍ୟ ଜଣକୁ ବାଛ ବାବୁ ତାକୁ ଛାଡିକି ଅନ୍ୟ ଜଣକୁ ବାଛ ତାକେ ନାଇଁ ବୋଲେ ଅଲଗା ଲୋକ ବାଚ୍ଚା ବୋଲବୁ ବାଛି আরে ভীমসেন ভাসে নকুলকু দেই নাব পারি খেবা ভাই নগেলে অর্জুন জড়ে ফিকি দেবা তার কিছু কাম নাগি କିଛି କାମ ନୁହଁ କାମ ତ ନାହିଁ ଆଉ କାଲ ଖାଇଛି ବୁଲି ବୁଲି ଓ ଅର୍ଜୁନ କୁ ଦେଇ ଦିଆ ସାରି ପାଙ୍ଗୁଆ ଖାଉଛେ କହୁଛି ପୁରା ତାକୁ ଦେଇଦେବା ବଟ ବାବୁ ଅର୍ଜୁନ କୁ ଦେଉ ନା না না তাকে দেই পারিবানি ভাই নগেলে অর্জুন জড়ে ফিকি দেবা তার কিছু কাম নাগি নগেলে দেবা মাতা কুন্দিকু বুড়ি গেলানি খাও তাকু নগেলে দেবা মাতা কুন্দিকু বুড়ি গেলানি খাও তাকু আরে বড়রে কইকি কষ্ট সইতিব তা সেবা কেতে করিবা ভাই তা সেবা কেতে করিবা তা সেবা কেতে করিবা না ভাই ভীম নকুল শবত মাতার পুত্র অর্জুন কৃষ্ণঙ্কর সখা আউ মাতা যে গর্ভ ধরিণী তাকে আমি দেবা কিপরি না ভাই তাଙ୍କୁ আমি দেই পারিবা নহি তাহলে তাহলে তুমি তো ଯିବନି ମୁଁ ତ ଯିବିନି ଏଥର ମାକୁ ସେ ଯାହା କହିବ ସେ ଯିବ କହିଦେ ମା ତ ପାଞ୍ଚ ପୁତ୍ର ଭିତରୁ କାହାକୁ କୁମ୍ଭୀରେ ଖୁଦଉଛ ଆରେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଦିଅ ଆମେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନାବ ପାରେ ଛାଡ଼ିଯିବୁ ମା ଆରେ କହିଦେ ତ ପାଞ୍ଚ ଭିତରୁ ଜଣକୁ ଦେଇଦିଅ ବାବୁ ପାତଲଟା ନା ହେଲା ତେଲ କହିଦେ ଆରେ କହ ମା କହ ସେ ପେଟକୁ ଦେଇ ଦିଅ ରେ ତାକୁ ଯେତେ ଖାଇଲେ ବି ଅନ୍ନ ଅଣ୍ଟିବନି ଷାଠେ ଫୁଟି ଅନ୍ନ ଖେଲେ ମଧ୍ୟ ଅଣ୍ଟିବନି ए बुढ़ी माँ काय बोलू उसको सुनी ना हला अरे नापित से भीमसेन से पेटुकु दे दियो काके आके हाँ हाँ से पेटुकु दे दियो ई पेट्रो काय हाँ षाठे फुटी अन्न मध्य ताको अंटिबनी हां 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 ए बाबू ମା ଏ ଖଡେ ଖୁଛୁ बुढ़ी माँ काय बोला सुन ବାପା ଆଣି ଦେଇଥିଲା ମତେ ଖାଇବାକୁ
ଆଉ ଚୁପ କହୁଛୁ କଣ ମୁଁ କୁମ୍ଭୀର ଖୁଦେଇ ଦେବି? ଶୁଣିଲୁସ୍ ବୁଢୀ ମା କହିଲା କଥା। ମୁଁ ଜାଣିଛି ଏମାନେ ସମସ୍ତେ ବାହାନା କରୁଛନ୍ତି ମତେ କୁମ୍ଭୀର ଖୁଦେବାକୁ। ବାହାନା କରବାନି କେମିତି ଉତ୍ପତ୍ତିଆ ଲୋକେ। ଚୁପ କର ମ। তুই আগে চুপ চুপ বসিরা। তো বেখমড়ি জলে ফিঙি দিবি তো পথারেবনি। তোর ভাই বন্ধু ফিঙ্গিস নে। হ্যাঁ মতে জানিছি কাই করবুস? পাটি করছিস ভাই। ওই লাগাই দে কি আসবার মকে তুই বি ড্রাইভার। আরে আমকে সে লাগানি মতে গো। কাইকি পাটি তুণ্ড କରିଛି? নাই কিছু না বলে তো করে। ସେ ମତେ ପାଟି ତୁଣ୍ଡ କରୁଛି। ଷାଠିଏ ଫୁଟି ଅନ୍ନ ତୋ ବାପ ଯାଉଥିଲା ମତେ ଖାଇବାକୁ। ପାଛଳା ମୁଣ୍ଡି ବୁଢୀ କହୁଛୁ 60 ଫୁଟି ଅନ୍ନକୁ ତୋ ବାପ ଯାଉଛୁ ମତେ ଖାଇବାକୁ। ଏ ବାପ କାଇଟା ଉଡରେ ରେ। କହୁଛୁ 60 ଫୁଟି ଅନ୍ନକୁ ତୋ ବାପ ଯାଉଥିଲୁ ମତେ ଖାଇବାକୁ। ଦିଅ ରେ ତାକୁ ଦେଇ ଦିଅ। क्या कर दिया ना क्या कर मुके भी कुरला तेरला। আরে সাথে ফুটি অন বেড়ে নই তাকু কুম্ভীরକୁ দিଅ দেই। ମା ମତେ ଦେଇଦବ। ଆରେ ମା ଏ କଣ କହୁଛୁ? পেট ন পুরিলে মোয়া কষ্ট হেব ভোক উপাসরে খাই। ମା ମୁଖରେ ଜଣ କହୁଛି পেট ন পুরিলে মোয়া কষ্ট হেব ভোক উপাসরে খাই। তাকু জଳରେ দিଅ ପକାଇ পেট ন ଦଳକୁ ନେବା ନାହିଁ। ଆରେ ମତେ ନେବ ନାହିଁ। ଏ କଣ କହିଲୁ ମା? ଆରେ ମତେ ନେବ ନାହିଁ। ହଉ ମା ତାକୁ ଜଳରେ ଦିଅ ପକାଇ ପେଟ ନ ଦଳକୁ ନେବା ନାହିଁ। ଆରେ ସେଥିରେ ଆମର ଭଲ ଗତି ନାହିଁ ମନେ ମୁଁ ଗତି ପାଇବା। ମା ଏ କଣ କହୁଛୁ? ଆରେ ମୁଁ ମଲେ ମୁକ୍ତି ପାଇବ ତୁମେ? ଦେଖ ଅସମ୍ଭବ। ହରେ ତୁ ମରିଯା ରେ ଭୀମ ତୁ ମରିଯା। ଯୋଉଠି ଗଲେ କାଲି ଗଣ୍ଡଗୋଳ କରୁଥିବୁ। ହଉ ମା ବାବୁ ମନେ ମୁଁ ଗତି ପାଇବା ମନେ ମୁଁ ଗତି ପାଇବା। ମା ଆରେ ମତେ ଏଇଥିପାଇଁ ଜନ୍ମ ଦେଇଥିଲୁ? ଆରେ ଶେଷରେ କୁମ୍ଭୀର ଖୁଦେବାକୁ କିଏ କଣ କଲୁ ମା? ହଉ ମା ତୁ ଯଦି କହୁଛୁ ତାହେଲେ ସେଇ କୁମ୍ଭୀର ମୁଖକୁ ମୁଁ ଯାଉଛି ମା। ସେଇ କୁମ୍ଭୀର ମତେ ଖାଇଦଉ। ଆରେ ମା ମତେ ଦେଇଦେବ? କିଏ ଅସମ୍ଭବ। ହଉ ମା ଆରେ ମୁଁ ସବୁବେଳେ ଗଣ୍ଡଗୋଳ ବୋଲି ମତେ କୁମ୍ଭୀର ଖୁଦେଇ ଦେଉଛ। ହଉ ମା ତୁମେ ନାବ ପାରି ଛାଲି ଯା ମା ମତେ ସେଇ କୁମ୍ଭୀର ଖାଇଦଉ। ତୁ ଯଦି କହୁଛୁ ତାହେଲେ ମୁଁ ଛାଲି ଯାଉଛି କୁମ୍ଭୀର ମୁଖକୁ। ସେଇ କୁମ୍ଭୀର ମତେ ଗିଲି ଦଉ ମା। ଆରେ ସେ କୁମ୍ଭୀର ଖାଇଦଉ। ଖାଇଦବ ମତେ। না কাঁদলো বাবু কাই কাঁদবি আর? তোর কাঁদবাটা দেখে মুখ কাছে আঁসু খসরি গেল নিজে। আরে এড়কি সুন্দরা পিলা রে বাপ্পা। ওহো काय করবিস রে বাবু? নাই কাঁদ বাপ্পা নাই কাঁদ। তোর কর্মে তো এতকি রেলা রে বাবু।
তুই এবে কুমির লোক যাবে আর কে চিন্তা করবিস তা হ্যাঁ কান্দ নাই বাবু কান্দ নাই নাই কান্দ বাপা তোর কান্দবাটা দেখে মুখে আসু ঘষির গলানি হরে নাবিক तू शीघ्र शीघ्र नाम बारी करके या मो भाई को मां मान को नहीं के जा मते कुमीर खाई दे नाविका मते कुमीर खाई दे हो गए ना बाबू नहीं कांद बापा सिंगान पच देवे हे दे दिनक जन्म नेले तो मोरबाटा ग्यारंटी रे बापा अरे आजी तोर मृत्यु खेटला हर काय करबार আছে তা हैं मुई तोर भाई मन के तोर मां के पारी कर नहीं जीवे बाबू তুই কুমির পেটে যাবে আর কুদলি কুদলি রাবে हैं আল মুই গালি নি বাবু हैं গালি নি জানাবি কো শীঘ্র পারি করি কি नहीं जा मन मां भाई मान को नहीं की जा मुडे पड़ছি নাবি কো मुडे पड़ছি আলে বাবু দেখবে তোর বিচার তুই করবে রে বাবু মুই গালি নি রে বাবু अरे श्री कृष्ण सुमोरी जले पड़िला कोडेई रे पड़िला कोडेई धीरे धीरे कोई बर्तना बने ना पाई धीरे धीरे कोई बर्तना बने ना पाई जले बुड़ी गला जे जले बुड़ी गला जे रथे कुमीर मारी बसिला जे रथे कुमीर मारी बसिला जे नववर्ष पर्यंत भोके थिला रही रे भोके थिला रही भीम पुथरी रकत बीबी भाबई ओ भीम पुथरी रकत बीबी भाबई पाटी बिस्तारी न जे पाटी बिस्तारी न जे भीमसेन बुते लागेली न जे भीमसेन बुते लागेली न जे हे प्रभु बलराम तुम्हें ही मो गुरु आ मो तुमर भक्त आज तुमर भक्त मरिवा को जाउची प्रभु आपण मते सहाय्य करंतु रक्षा करंतु प्रभु बलराम रक्षा कर मते रक्षा करंतु प्रभु कुमीर गर्गरे भीम विश्वरूप गेला रे विश्वरूप गेला।